चमत्कारे नमः महाविष्णुः सत्याये नमः महाविष्णुः सत्यस्फटिक सत्यवाये नमः महाविष्णुः अनन्ताये नमः महाविष्णुः कृष्णाये नमः महाविष्णुः सीताये नमः महाविष्णुः गीताये नमः महाविष्णुः सर्ववर्णाये नमः महाविष्णुः हरेश्वर्ये नमः महाविष्णुः हरिकाये नमः महाविष्णुः चक्रिकाये नमः महाविष्णुः देव्ये नमः महाविष्णुः सत्याये नमः महाविष्णुः अनिकान्ताये नमः महाविष्णुः सर्वये नमः भारण्ये नमः आर्ये नमः महाविष्णुः वेष्टाने महाविष्णुः सुरेश्वर्ये नमः महाविष्णुः सोमप्रदाये नमः महाविष्णुः महाविष्णुः पराज्ञानवैदिक्ये नमः महाविष्णुः सत्यानन्दवादोस्माये नमः महाविष्णुः कलाकाक्षाये नमः महाविष्णुः ईशाये नमः महाविष्णुः ये नमः महाविष्णुः महाविष्णुः सत्राये नमः महाविष्णुः सारावतारिणे नमः महाविष्णुः कपिलाये नमः ओम विभूत्यै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरक्षे नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम स्तुतये नमः ओम स्वाहायै नमः ओम स्पदायै नमः ओम स्तुतायै नमः तोत्रे हस्ता कस्तूरी वासना वासतोते जगन्नाथाय देवराजाय मंगलम नमः कस्तूरी गंधवानि कविते जगन्नाथाय पुत्राय मंगलम भद्राप्तनाथाय जगन्नाथाय मंगलम आदव्ये चंद्रसोदरये क्षीरसागरवासने मधुदुर्गामये आदिलक्ष्मीय मंगलम कलिकल्मषनाथये वेदविद्याय मंगले सर्वसुतगरे देवी धान्यलक्ष्मीय मंगलम धर्मपापल्मोदने धैर्यलक्ष्मीय मंगलम